चली। करबौ हम फोन तू खैमी कि नइगे, अगे करबौ हम फोन तू खैमी कि नइगे, अगे का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, कि साथे में न है तू ना ऐमी कि नइगे, कि साथे में न है तू ना ऐमी कि नइगे, अगे का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे 16 उमरिया तोरा भरल जवानी गे, कपोलत से गिरो हकौ छौरी ठंडा पानी गे, अगे 16 उमरिया तोरा भरल जवानी गे, कपोलत से गिरो हकौ छौरी ठंडा पानी गे, दोनों एक साथ में फोटो खींचैमी कि नइगे, दोनों एक साथ में फोटो खींचैमी कि नइगे, अगे का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे अंकित अहिर के बतिया पर ना हकौ डर गे, राइटर दिला खुश पंकज के हकौ वही गे घर गे, अंकित अहिर के बतिया पर ना हकौ डर गे, राइटर दिला खुश पंकज के हकौ वही गे घर गे, भातारा के अपन बतैमी कि नइगे, सैया के अपन बतैमी कि नइगे, अगे का कोलत बोलैबौ मिले ऐमी कि नइगे, अगे राजा गिर